नमस्कार, जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज मैं आप मन ला विशेष बात बताने वाला हूँ। अरे, ये तो चिन्ही असन लगत हे, त मन अउ भूमि असन लगत हे। का चक्कर का हे? प्रेम रोग के चक्कर है भाई। अच्छा। हाँ। यही करने आते हो यहाँ? हाँ। हाँ, हम लोग यही सब करने के लिए आते हैं। कुछ दिक्कत है? चुपचाप इंटरव्यू ले, खसा के मन ले। हो नहीं। अच्छा। समझाओ उसको। तो ये का है, ये पिक्चर में, पोस्टर में तो तुमन दिखत नहीं हो। सुपरस्टार लोग अलग से आते हैं। अच्छा। के मोला भोरहा हो गे रिहिस हवय, तो ग्रैंड तरीका से आप मन के स्वागत है। ओ, thank you, thank you, thank you. जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हूँ भूमि साहू और मोर साथ है, बताना। अमन सागर। हाँ, अमन सागर। जय जोहार संगवारी मन ला, सब झन ला गोड़ छू के प्रणाम। लव you all, जय जोहार, जय छत्तीसगढ़। कैसे हो आप मन? एकदम मस्त। झक्कास, जैसे दिखत हन वैसने। अच्छा, प्रेम रोग। हाँ, प्रेम रोग। काला हो गे हे? सबो झन ला हो गे हे, पूरा इंडस्ट्री ला हो गे हे 1 मई को। अच्छा, भारी क्लोज लगत हे अमन भाई, का बात है? हमू ला प्रेम रोग हो गे हे। हमू ला हो गे हे, लेकिन तुमन उजागर करत हो यार। अच्छा। हमन दिखाना नहीं चाहत। रोग ह ठीक होही 1 मई के। 1 मई को, हाँ। 1 मई के। और कहाँ जाके ठीक होही? कहाँ? टॉकीज में। टॉकीज में। वाह, वाह। जी, जी हाँ संगवारी, अब जाना तो है ये। तो ये बतावा हमन ला, आप मन ए फिल्म में आप मन के केमिस्ट्री कैसे दिखने वाला है? केमिस्ट्री बहुत अच्छा है। काबर कि अगर कोई भी कैरेक्टर अगर तोला मिले रथे, तो ओकर साथ केमिस्ट्री सबसे महत्वपूर्ण चीज रथे, और वो हा डायरेक्टर के हाथ में रथे। जे एकर संजय सर हे, क्रांति सर हे, सन्नी सिन्हा भाई हे, एकर मन संग अगर एमन के जो विजन है मूवी में, जैसे ओकर पहले सोचे कि हमन की स्टोरी के हिसाब से ऐसे ऐसे कैरेक्टर चाहिए, तो ओमन के थॉट के वजह से हमन के केमिस्ट्री जो बने है, ओला आप मन 1 मई के ही देख पाहू। और ओमन की केमिस्ट्री बहुत बढ़िया है और एक्सपीरियंस भी बहुत बेहतरीन है। जी भूमि मैम, आप मन बताओ आपके अनुभव। बहुत अच्छा रहिस हवय प्रेम रोग में अमन के साथ काम करके, खास करके बहुत अच्छा लगिस हे। जैसे कई झन को आर्टिस्ट रहिथे जेमन सपोर्ट नहीं करे और कुछ कुछ चीज ला बताए नहीं, जैसे कि दबा देथे अपन आगू में आर्टिस्ट ला ना, तो बहुत हेल्प करे हमन हा, है ना, कि नहीं यार ये चीज ला ऐसे कर तो ज्यादा अच्छा लगी करके। बैक स्क्रीन भी बहुत ज्यादा सपोर्ट करे है, ऑन स्क्रीन भी करे, तो बहुत अच्छा है। और एकर संग काम करके मोला बहुत बढ़िया लगिस। हमर मन के बहुत अच्छा कॉमेडी देखे बर मिलही, लड़ाई झगड़ा देखे बर मिलही, है ना, है ना अमन? प्यार भी देखे ल मिलही। प्यार भी देखे ल मिलही, रोमांस भी देखे ल मिलही तरिया म। हाँ, ऐसा लगथे फिल्म के हीरो हीरोइन आप मन ह। हम ही मन हरन, सब्बो झन ही हीरो हीरोइन, अपन अपन जगह में सबको हीरो हीरोइन रहिथे, बस सबके कैरेक्टर डिवाइड हो जाथे, थोड़ा अलग हो जाथे, तो सब कोई ही हीरो हीरोइन, है नहीं अमन? सब वो। अमन भाई, अनिल सिन्हा के साथ में बहुत ज्यादा आप मन बड़े पर्दा में दिखथा। है ना? हाँ, वही सौभाग्य के बात है भैया। और अनिल भाई और मोर लागथे कुंडली है कि सरकारी अफसर हो गे, प्रेम रोग हो गे, भभूत हो गे, और निरंतर मैं चाहूँ कि किस्मत और सौभाग्य डेस्टिनी में लिखा है, और मैं चाहूँ कि मोला मिले हमेशा, हमन एक भाई, दोनों भाई काम करत रहन, और हमन के बढ़िया भी है, और पब्लिक जो है हमन के जोड़ी ला पसंद भी करथे, सराहथे भी। और जे सरकारी अफसर देखे हो अपन, हमन मन के दोनों भाई के जोड़ी ला बहुत बेहतरीन पसंद करिस हे, और मैं चाहत हूँ हमेशा हमन काम करत रहन आगे। जी, छत्तीसगढ़ में ऐसे कोई और स्टार हवय जेकर साथ मन अभी तक आप मन काम नहीं करे हो, अभी करना चाहत हो? ऐसे तो मतलब नहीं। शौक हवय कि ओखर साथ एक बार करना चाहिए ऐसे करके? हाँ, शौक रहिस हवय, जेकर नाम है हमर सर अनुज शर्मा सर, बट अब नहीं कर पान, काबर कि वो तो पॉलिटिक्स डहर चल दे, तो कहाँ कर पाबो। बट ओकर बाद नहीं है, वही रहिस हवय, ओकर बाकी सब झन कर करत हन। अभी के डेट में तो सब स्टार है भैया, अब सब झन स्टार है, सब स्टार है, 10,000 फॉलोअर तन मास्क लगा घूमत है। त जतका आर्टिस्ट मिले सब झन कर काम करना चाहूँ और सबसे अलग अलग एक्सपीरियंस लेके अपन काम ला निरंतर एक्सपीरियंस लेके बढ़ात जाहूँ, यही मोर कामना है। और अच्छा एक्टर बनों, अच्छा बेटा बनों और एक अच्छा इंसान बनों, बस। हाँ। भूमि मैम, आप मन बताओ, एकदम बहुत ज्यादा तहलका मचात रहिथे फिल्म में, का तहलका मचा? ए फिल्म में तहलका हवे अमन के संग मा, अउ ओई पिक्चर ला देखहू तब आप मन ला पता चलही। ए बार नहीं बताओं कि का तहलका मचाहूँ, और टीजर देख के आप मन ह समझहू, ट्रेलर आही तब, तब जाके समझ में आही कि भूमि साहू का तहलका मचाथे, है नी? तो अब इंस्टा, यूट्यूब वगैरह सब म देखत रहिथव, कॉमेडी च करथव, you picture में कॉमेडी करे हूँ, पूरा 100% अपन दे हूँ, जतका। अउ मोर ख्याल से दर्शक मन ला घलोक पसंद आही हमर मन की केमिस्ट्री, मोर काम, मोर कॉमेडी। तो यही आशा करत हूँ कि आप मन ला आना है 1 मई को। हाँ। जी, अधिकतर छत्तीसगढ़ में ये शिकायत रहिथे कि प्रेम, प्रेम, प्यार, मोहब्बत वाले खाली फिल्म बनाथे इसी करके, और ये फिल्म के टाइटल भी प्रेम रोग हवय, तो आप मन के का कहना है एकर बारे में? मोला लगथे भैया कि हमर छत्तीसगढ़ इंडस्ट्री अब ऐसे देखे जाए तो टेक्निकली एक्टिंग भी और बहुत आगे आ चुके हैं अब। ठीक है, मया वाला पिक्चर है, बट हमन अपन आप ला रेडी तो करत हन वहां तक पहुंचे के। ये हमर लिए सौभाग्य के बात है कि हमन कम से कम बना तो हन पिक्चर। कई जगह, कई इंडस्ट्री में ऐसे है कि नहीं बनाते, बट हमन कम से कम प्यार मोहब्बत होए, चाहे रील होए, चाहे कॉमेडी हो, बट मतलब प्रैक्टिस तो करत हन, बना तो हन कम से कम वो चीज के, ट्राई तो करत हन अच्छा बनाए के, चाहे प्यार मोहब्बत होए, चाहे कंटेंट हो, चाहे बहुत, का बोल, ट्रू बेस्ड कहानी हो, दंतेला हो, बहुत ऐसे सारा मूवी बने, बहुत बेहतरीन बेहतरीन मूवी ने। तो ऐसे नहीं है कि बहुत सारा यूनिक मूवी आत है और ये बनत है, ये भी यूनिक है, ऐसे नहीं कि प्यार मोहब्बत है। थोड़ा मूवी में वो चीज रखे बर पड़थे, काबर कि वो दर्शक मन के कहीं ना कहीं हृदय में जाके जुड़थे और वो कहानी बनथे। और अब प्यार मोहब्बत वाला बात ही नहीं है, तोर कंटेंट मैटर करथे कि तोर कंटेंट कितना बेहतरीन है, बस बात खत्म। हाँ। जी भूमि मैम, आने वाला समय में अपन कैसन टाइप के और किरदार के चाह रखथव? मैं हा मतलब मोला चैलेंजिंग वाला हो, ताकि ओला एक्सेप्ट कर सकूं, ताकि मोर काम अउ दर्शक मन ला पसंद आ सके। एके रोल में देखथे हर बार कॉमेडी कॉमेडी, इंस्टा हो गए, यूट्यूब हो गए, पिक्चर में भी, तो ए बार मतलब कुछ अउ अलग हटके। जी जी, मिक्स आप मन के डायलॉग मतलब सुना देते हो, इसी का है। हाँ, वो क्या फेवरेट है, वो तरिया मोला गुंडा गुंडा के मारथे, वही फेवरेट है मोर, वो कहीं नहीं है, वो एक खतरनाक फेवरेट है। वो करम मारथे, मोर पीठ उठ उखड़ा गिरिस भैया। एकदम। चिंगरी बरबट्टी। तैं भैंसी रे। अच्छा, तो आप मन के का नाम है पिक्चर में? नाम तो पता नहीं यार, नाम ला तो हमन भुला गे, नहीं से लगत मोला। ओला हमन पिक्चर देखे जाओ तब पता चली। पता नहीं, मैं भुला गे नाम ला। ऐसे तो अमन नाम है। हाँ, ऐसे तो मोर भूमि नाम है। आप मन जानते छो, नहीं जानत हो तो एकर माध्यम से जान जाओ। फिल्म में हीरो हीरोइन के का का लगथा आप? हमन हा? मैं हीरो के ओकर जिगरी दोस्त हरव, एक प्रकार से देखा जाए तो ओकर पार्टनर हव। और मैं हा हीरोइन के एकदम खास, एकदम बेस्ट बेस्ट फ्रेंड हूँ। ओहो, क्या बात है। और बाकी संगवारी, अब वो पूरा A to Z जानना है तो पिक्चर ला देखे पिक्चर ला देखे ल पड़ही 1 मई को। तो चलो, आप मन ला फिल्म के लिए बधाई, शुभकामनाएं, निरंतर ऐसी फिल्म लेकर आते रहो और खूब तरक्की करो। जय जोहार भाई, thank you so much, thank you so much. 1 मई के आहू संगवारी हो, सब झन देखे बर झारा झारा नेवता सब झन ला। Thank you so much भाई, thank you so much, thank you so much सब झन ला। लव you all, जय जोहार, जय छत्तीसगढ़।